अबे तते केते तर कहिची ओ घरु बाहरिया पूर्वरो मो बूटटा पुलिस कर चकाचक कर दे आराम ज्यादा सकाल बूट पुलिस न करी कौटी मारू तू अरे बापा तोर देह भल नहीं रे अरे बापा को जलखिया दे मेडिसिन खुआई दउଥିଲି तो सही मेडिकल लेट हो गला ए भाई तू जो व्यस्त होला ए सागे सागे मु तो बूट पॉलिश कर दे अबे करिबू कर अरे जल्दी कर मारो दीड़ा न खाइले तू बाटू आसिबू अरे वो भाईटा भरा अरे जहाँ भूल देखुचु तो मन को जाऊची जागो अरे मो ऊपर को हाथ उठेली रे तू परा तो बड़ो भाई ना हो कि दिबे हां जेमिति मो मा पेटर भाई अबे तते आम बुढ़ा दया देखे घर रखी दिबे तू मो बड़ भाई नो तो जोरे तारा तो अरे कौन कहलु मैं सपन को अरे नो हजार तर कहबी एडा ओरे दरो जो सुन ओला बुढ़ा तू मत देखिबू बापा के ऊपर को हाथ उठेली रे अरे तोर बाप होबा रे सुमन बाप होबा ए बुढ़ा अबे हाथों गाय को उठाइलु अबे हाथों गाय उठाइलु अबे हाथों गाय उठाइलु अरे बापा से ए पृथ्वी डारू मोर गनु काई की अरे मारुनु अरे मना खुशी आवाजाय मा अरे सुमन अरे तो मां मरी गला परे तो यही हाथ पानी पसी मणिष करिछि रे अरे जरा बाउला रे बाउलु दिलु बोली अरे तते राती राती अनिद्रा आई जगी बसिथिली आउ सेई बापार दानरे प्रतिदान दबाकू जाई अरे तुम त मारी बुली त मारी बाकिए रे अरे धर्म तेले बुझी मारे पुआ धर्म तेले बुझी पिलाटा को अभिशाप दिहली पिलाड़ी एबारे कौन टिका भूल कर देइछि बाबा तमे ताकू क्षमा कर दियो बाबा तमे ताकू क्षमा कर दियो ए क्षमा करबा दरकार नहीं मते आजिर खर्चटा दे दियो ओ बाटे मु चुपचाप आज गोटे टंका भी तते दे अरे जदि टंका खर्च करिबार अछि ताले निज रोजगार करी खर्च कर तमे
ତମେ କ'ଣ ସେ ଟଙ୍କା ଗୁଡ଼ା ମଲା ବେଳେ ମଶାଣି ନେଇଯିବ? ସେ ସବୁ ମୋ ସପନକୁ ଦେଇଦେବି। କୋଉଦିନ ମୋ ମୁଣ୍ଡକୁ ପୋକ ଚଢ଼ିବ? ହାତରେ ଦାନାଦାର ମିଶାଇ ଦେବି ସବୁଦିନ ପାଇଁ ସପନଟା। ମାରିଦେ ମତେ। ଆରେ ମାରିଦଉନୁ। ଆରେ ଯଦି ମୁଁ ମରିଗଲେ ତ ଭଲଟା ଶାନ୍ତି ହେଇଯିବ। ଆରେ କେବେ କାହିଁକି? ଆରେ କେବେ ମାରିଦେ ମତେ। ମାରିଦେ ମତେ ମାରିଦେ। ଏ ସପନ ଆରେ ତୁ ପରାମର ବୁଧ ଅବସ୍ଥାରେ ଆଶା ବାড়িরে ଆରେ ତୋର ଯଦି କିଛି ହେଇଯାଏ ମୁଁ ବଞ୍ଚିବି କେମିତି? ବାବା ମୁଁ ସିନା ଏ ଘରେ ଅଛି ବୋଲି ଏ ସୁକୁଲଟା ତ ମୋ ଉପରେ ରାଗୁଛି। ଆଉ ମୁଁ ଯଦି ମରିଯାଏ ଦେଖିବ ବାବା ଏ ଘରେ ଶାନ୍ତି ଫେରି ଆସିବ। କିଛି ଝଗଡ଼ା ହବନି ବାବା। ସବୁ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ ହେଇଯିବ। शास्त्र कहे अंगार सत धोते नंग मरी नंग चलायते। अरे यहीटा गोटे अंगार रे सपन। यहीटा गोटे अंगार याकू क्षीर सागर रे जेते दोई देबी अरे से केबे भी चकचक करिवनी केबे भी करिवनी। ହଁ ମୁଁ ଅଙ୍ଗାର। ମତେ କ୍ଷୀର ସାହା ଧୋଇ ଚକଚକ କରିବା ଦରକାର ନାହିଁ। ମାଲ ଛାଡ଼ ମାଲ। ନା ମୁଁ ଗୋଟେ ଟଙ୍କା ବି ଦେଇ ପାରିବିନି। ମୁଣ୍ଡ ଗରମ କରନି କହିଦଉଛି। ସକାଳୁ ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏ ପେଟରେ ଟୋପେ ମଦ ପଡ଼ିନି। ଆଉ ମଦ ନ ପିଇଲେ ଏ ଘରେ ମୁଁ ପ୍ରଳୟ କରିଦେବି ପ୍ରଳୟ। ତାକୁ ଦେଇଦଉନ ଟଙ୍କାଟା ସେ ଯାଉ। ଏ ଘରେ କ'ଣ ଝଗଡ଼ା ଭଲ ଲାଗୁଛି। କି ବୁଦ୍ଧି ବେ ତୋର? ଆରେ କହ। ଆରେ ବୁଢ଼ାକୁ କହ ମାଲଟା ଦବୁ ଯାଏଠୁ। ଆରେ କହ। ଦେଇଦିଅ ନା ନା ଟଙ୍କାଟା ଦେଇଦିଅ। अरे मद पीवा पे मुझे टंका भी दे पारबी। अरे तू मारू मारू मारी देले भी दे पारबी। ସତରା ଆମ ବୁଢ଼ା ଗାଲୁଆଟା ମରିବ। ଏଇଟା ଆଜି ମୋ ହାତରୁ ମାଡ଼। କାଇଁ କାଇଁ ମରିବ ଏଗୁଡ଼ା? ଆରେ ମାଲ ଦେ। ना देबिनी ଆରେ ଦେ। देबिनी ଆରେ ମଦ ପିବି ମାଲ ଦେ। ଆରେ ଦବୁଇ ଗଟେ। ତୁ ଦେ। ବାବା ତାକୁ ଦେଇଦିଅ ଟଙ୍କା। ना देबिनी मते जीवन नु मारी दिए तथापि मु देबिनी ଦେଇଦଉନ କାହିଁକି ବାବା ତାକୁ। नहीं देबिनी। ମାରିଦେବି। ଏ ବୁଢ଼ା ତାକୁ ତଟି ଚିପି ମାରିଦେବି। ଆଜି ମତେ ଟଙ୍କା ନ ଦେଲେ ତା ପାଇଁ ମୋର ଦୟା ମାୟା ମମତା କିଛି ନାହିଁ ବେ। ବୁଢ଼ା କ୍ଷୀର ଜନମ କନ୍ଦିବ ପାଇଁ।